जी नमस्कार प्रणाम दोस्तों। आज हम बात करे वाला बानी भोजपुरी के किंग पावर स्टार पवन सिंह और खेसारी लाल यादव के बारे में। पावर स्टार पवन सिंह के आज से 11 दिन पहले एगो गाना होता जौना गाना के नाम बाटे पूछे पवनवा एमाई। ओकरा बाद आज से 6-7 दिन पहले एगो गाना के पोस्टर रिलीज होता जौना गाना के नाम बाटे लामी लामी केस, और वो गाना के आज तक पता नहीं खे जो गाना कब आई। बाकी बहुत दिन से खबर भोजपुरी इंडस्ट्री में एकदम भौकाल मचल बा कि पवन सिंह बॉलीवुड में एंट्री कर गए, पवन सिंह बॉलीवुड में एंट्री कर गए, लेकिन ना अभी तक बॉलीवुड के कोनो गाना आयल और नवरात्रि चढ़ला 2 दिन हो गए आज। और पवन सिंह के महत्व एगो गाना आयल बाटे और वो गाना कुछ अच्छा खासा बहुत ही अच्छा रिस्पांस मिला था। लेकिन हम बात करे वाला बानी वो मुद्दा पर कि खेसारी लाल के अभी तक ले लगभग 5 से 6 गो गाना आ गई, लेकिन पवन सिंह एगो गाना गा के और बॉलीवुड में कहले, बल्कि उनकर नाम जौन बढ़ल बाटे और आज तक उनकरा के जितना भी लोग जानता तो वो भोजपुरी इंडस्ट्री से। तो हम चाहम कि पवन सिंह के जौन गाना आवे वाला बाटे वो भोजपुरी इंडस्ट्री से आओ, बल्कि बॉलीवुड से ना। झूठ पे झूठ, झूठ पे झूठ। पवन सिंह के गाना के नाम शायद बाटे जौन बॉलीवुड के गाना हटे, वो गाना के नाम बाटे चुम्मा। ऐसे तो गाना के ना कन्फर्म पोस्टर आइल बाटे ना कन्फर्म रिलीजिंग डेट आइल बाटे, लेकिन पवन भैया से अनुरोध बा कि रौरा भोजपुरी इंडस्ट्री से इतना बड़ा नाम कैले बानी, तो अभी तक नवरात्रि के 2 दिन हो गए और गाना महत्व एके आइल बाटे। और एगो गाना के पोस्टर आज से 5 दिन पहले रौरा रिलीज करके छोड़ देले बानी जौना गाना के नाम बाटे लामी लामी केस। तो अनुरोध बा भैया कि येहू पर भोजपुरी इंडस्ट्री पर थोड़ा ध्यान दी। ये बड़ी अच्छी बात कही आप। भोजपुरी के मोहम्मद रफ़ी जी, रौरा से अनुरोध बा कि तनी भोजपुरी इंडस्ट्री पर ध्यान दी। काहे से कि ऐसे तो गाना राउर ना आवेला तो लागेला कि भोजपुरी इंडस्ट्री अधूरा बाटे। काहे से कि राउर जब गाना आवेला तो एगो माहौल बना देला, ऐसे भौकाल मचा के आइला और 1-2 दिन रहला तब वो महत राउर गाना आवेला। काहे से कि 8वीं 7वीं 9वीं तक राउर गाना आवेला, लेकिन हमनी के चाहम जा कि राउर गाना अब भी आओ कि थोड़ा ज़्यादा दबा के बाजी भैया हवा हई केनियो घुसब केनियो निकल जाए, ठीक नो। बाकी बॉलीवुड हॉलीवुड तो ढेर भइल, अभी यह चाही कि भोजपुरी इंडस्ट्री से 3-4 गो धड़ाक धड़ाक कैसन देवी गीत लाई जौन कि स्थल पर बाजे, मिट्टी से जुड़ल बाजे। बाकी कितना लोग के मन बा कि पवन सिंह के गाना बहुत जल्दी जल्दी आवे, अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइम जा। और पवन सिंह के प्रति का प्यार बाटे उहो राय कमेंट बॉक्स में जरूर देम जा। बाकी वीडियो कैसा लागल अपन राय कमेंट बॉक्स में जरूर देम जा। जय हिंद, जय भोजपुरी।